हेलो, नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अभी हम लोग जाने वाले हैं शंकरा आनंद भैया के यहाँ, जो कि एकदम फेमस कॉमेडियन हवे अपने सरसीवा क्षेत्र के। तो दोस्तों, अभी उनके घर का टूर आपको दिखाएंगे, उनका इंटरव्यू दिखाएंगे। तो आप लोग बने रहिए हमारे साथ वीडियो में। तो चलिए फिर उनके घर को देखते हैं। तो गाइस, अभी हम लोग सारंगढ़ में हैं और ये जो होटल है राजेंद्र होटल, यहाँ पे अभी नाश्ता वास्ता कर रहे थे, मतलब खाना वाना खाए हैं। और उसके बाद यहाँ से सीधा अभी भैया के यहाँ चलने वाले हैं, तो वहाँ अभी जाएंगे और इंटरव्यू वगैरह पूरा हो गया तो पूरा आपको दिखाएंगे। तो आप वीडियो देख लेना, उसका सेपरेट वीडियो मिलेगा। और ये जो वीडियो है अभी पूरा उसका घर के वीडियो होगा, तो उनके घर का वीडियो भी आपको पूरा इसी ब्लॉग में आगे कंटिन्यू बने रहिए, आगे आपको दिखाएंगे। चलिए चलते हैं। तो संगवारी हो, आज भैया के घर में पहुंचे हवन और भैया अभी हमला अपन पूरा घर के टूर दिखाने वाला हवे। तो ये रहे भैया के घर और ये भैया मन ला तो आप मन पहचान ही डारे हहू। तो चला फिर भैया के साथ में हम चलथन और अंदर के व्यू ला दिखाही भैया मन। हाँ। तो यहाँ देखो भैया मन के पूरा धान पड़े हवे, अभी मंडी भी नहीं लगिन हवे। तो संगवारी हो, एती टीवी भी हवे और एती हॉल है, जो भी आथे ते मतलब भैया मन यहाँ बिठाथे। और एती का है, किचन? ये किचन है, स्टोर रूम है। ले ना, घुमाओ ना। हाँ। एती हवे संगवारी हो किचन। ये किचन है। ये भैया के किचन। और ये तरफ? और ये हर स्टोर रूम है। स्टोर रूम हवे। हाँ। तो आप मन देख सकत हो भैया के स्टोर रूम और किचन ये हर हवे। और आगे दिखावत हन आप मन ला। और ये हर है एक ठन रूम। यहाँ का रखथा? हाँ, अभी धाने पड़े हे एमा। एक्स्ट्रा रूम हरे अभी का। हाँ। चला ठीक है। और आगे आप मन ला दिखावत हन संगवारी हो केती का का हवे तेला। ये साइड है, अभी बाथरूम बने नहीं है, लेकिन यह बाथरूम है। तो ये देखो अभी अधूरा हवे बाथरूम। अधूरा है। और ये हर हमन के मास्टर बेडरूम है। हाँ। ये देखो भैया के बेडरूम। और का चीज में एडिटिंग करते हो आप, मोबाइल से? एडिटिंग तो अभी मोबाइल से करे हैं एला ना, 2-4 दिन होथे अभी, लगभग एक हफ्ता एला खरीदे हंव। हाँ, हाँ। चला, अब ठीक है। एकर शेडिंग एडिटिंग करके देखिए। हाँ। अभी सीखे नहीं है, मोला भी पता नहीं है कैसे कैसे होथे ते यार। चला, ठीक है। तो देख सकत हो भैया के हर बेडरूम हरे और है कि बस, छत। बस। अब और बाकी ये छत है। आथे। और आगे? और आगे ये दहन। पूरा कोला साइड है हर, कोला और ये तरफ हवे बाड़ी। काफी लंबा चौड़ा हवे भैया मन के जमीन ह। तो ये तरफ कहाँ से कहाँ तक है आप मन के? ये हर हमन के हर, ये दे खूंटा दिखत हे ना, ये दे गड़ाए हन। ये साइड हमन के, ये बड़े पापा मन के। हाँ। चलो ठीक है। कितना भाई होथे बोले आप मन के? मतलब आप मन के पिताजी मन ह? पांच भाई। पांच भाई। हाँ। सब यहीं रहिथे? हाँ, सब यहीं रहिथे। एक जने रायगढ़ में रहिथे। अच्छा, जॉब वॉब में? हाँ, जॉब है। चाचा मन के भी जॉब है, अभी जो सामने में पहले लेके गे रहे, हाँ, हाँ। मन के भी जॉब है। अच्छा। बाकी घरे से भी आना जाना है। हाँ, हाँ। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हे भैया मन के घर हा। तो अभी आप मन ला भैया मन के घर के टूर दिखाए हवन और इनकर इंटरव्यू के वीडियो भी आप मन ला यही चैनल में मिलही। तो संगवारी हो, जल्दी से आप मन ये वीडियो देखे के बाद वो वीडियो भी देखिए। और भैया लास्ट ला हमर वीडियो ला एंड कर देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भैया ला फुल सपोर्ट करिहन, चैनल ला सब्सक्राइब कर दा, वीडियो ला लाइक शेयर करे बर झिन भुलाओ संगवारी हो। चलो संगवारी, फिर मिलथन अगले वीडियो में।